नमस्कार। आज आम्ही ह्या व्हिडिओत आंब्या सासम करच पळोवया। सासम करचे जाय पिकील घोटा नाजाल्यार ल्हान सायज आंबे, एक व्हड वाटी सोय, 4-5 सुकी मिरसांग, मीठ आणि गोड। सगळ्यात पहिली चटणी वाटून घेवया। ताचे खातीर मिक्सर आयदनात सुकी मिरसांग, सोय, मीठ आणि थोडे उदक घालून मसालो वाटून घेवया। आमगे सासमा मसालो रेडी आसा। आंबे बरे करून धुवन साली काढून घेया। गोरटी तशी दवन साल बरी करून पिळा। एक 2 गोरटी तशी दवन उरील आंब्याचे गोरटे आणि साल दोन्ही पिळून घेया। एक व्हड आयदनात वाटील सासमा मसालो काढून घेया। तातूंत पिळ दवरील आंबे घाला, गोड घाला आणि हे सगळे बरे करून मिक्स करून घेया। तिखशी गोडशे आंब्या सासम खावचे रेडी आसा। तुम्ही बी हे आंब्या सासम घरात ट्राय करून पळया आणि आमकां सलमन फीडबॅक कळया। अशीच खूप कोंकणी डिशेस कोंकणी भाशेंत आयकुच्याक आमगे चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।